आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। रंग डाला रहे चोलिया में कि रंग डाला रहे चोलिया में कोचली धराइल बिया होलिया में रंग डाला रहे चोलिया में कोचली धराइल बिया होलिया में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। यारा के अपन बोलाई के गेहूं के खेतावा में जाई के पांजा में महाजा लूटत रहे यारा से रंग लगावाई के यारा से रंग लगावाई के यारा से रंग लगावाई के हो यारा के अपन बोलाई के गेहूं के खेतावा में जाई के पांजा में महाजा लूटत रहे यारा से रंग लगावाई के लोही का पहुंचल सटोलिया में लोही का पहुंचल सटोलिया में कोचली धराइल बिया होलिया में रंग डाला आवत रहे चोलिया में कोचली धराइल बिया होलिया में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। फागुन में भइल बहाला हो जान गइल टोला मोहाला हो देखी राहुल अब माने ना एकरो रहल न जाला हो एकरो रहल न जाला हो एकरो रहल न जाला हो फागुन में भइल बहाला हो जान गइल टोला मोहाला देखी राहुल अब माने ना एकर रहल ना जाला हो कहे माहिर कैसे चढ़े डोलिया में कहे माहिर कैसे चढ़े डोलिया में कोचली धराइल बिया होलिया में रंग डाला आवत रहे चोलिया में कोचली धराइल बिया होलिया में कोचली धराइल बिया होलिया में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।